का बाबू, कहाँ बाटा? अरे आजकल आप लोगन के पता ना चला था भैया। यहाँ आ गए केसारी लाल यादव जी के बर्थडे। और वही बर्थडे के गाना लॉन्च होखे वाला बा ए बाबू। और वही गानवा के जानकारी आपके हम देवे खातिर आयल बानी कि भैया भोजपुरी के ग्लोबल स्टार केसारी लाल यादव जी के बर्थडे है। और बर्थडे पे एक नया ब्लास्ट सॉन्ग लेके आ रहा बाटे। जी हाँ, तो हम आपके बता दी कि कुछ घंटे यानी 4 से 6 घंटा पहले गानवा के पोस्टर लॉन्च कल गए है बाबू। हई हमारे स्क्रीनिया पे पोस्टरवा तनी देख ले। जौने गानवा के टाइटल ऐसन बा, चांदी के कटोरे। भैया चांदी के कटोरे भोजपुरी से लेकर आ रहा बाटे भैया केसारी लाल यादव और शिल्पी राज, जवन की बर्थडे स्पेशल सॉन्ग होखे वाला बा। और यह वीडियो में केसारी लाल यादव जी के साथ में वीडियो में डांस करत नजर आवे वाला बानी अंकिता देव जी। ये गानवा के लेखक जे बा उनका नाम है कृष्णा बेदर्दी जी, जे अच्छा बा केसारी लाल यादव के दोस्त बानी। और म्यूजिक डायरेक्टर बानी भैया आर्या शर्मा जी। और यह वीडियो के डायरेक्ट कैले बानी सिद्धार्थ जी। तो भैया हो जा हो तैयार, बर्थडे स्पेशल सॉन्ग आवे वाला बा 15 मार्च के। 15 मार्च के 6 से 7:30 बजे के अंदर सुबेरे भोरे भोरे ई गानवा के लॉन्च कर दिया जाई ग्लोबल म्यूजिक यूट्यूब चैनल से। तो आप लोग हमेशा बनल रही जा। आप सबके खातिर हर दिन हम कोशिश करीला कि आप सबके नया नया गाना के अपडेट जल्द से जल्द पहुँचावे की कोशिश करत रही। तो भैया वीडियो पसंद आ गई बा तो लाइक एकदम ठोक दिया। और चैनलवा पे नई बाटा तो भैया सब्सक्राइब